तैं थिराबे कहाँ रे, छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छट्ठी घर म वइसनेच होथे अक्सर, तो ओ मन ह ना इतना ज्यादा मया दुलार मिलथे ओकर मन के कि ओला पाके हमन अउ महाधन्य हो जाथन। जैसे ही रामायण स्थल में पहुंचबे, सीधा बोलथे, "मालती दीदी, जय जोहार दीदी", ये सब बोलथे ना, तो कई बार माइंड जो है वो इतना ज्यादा परेशान, एकदम घूम जाथे कि कहाँ कहाँ आ गे और ऐसे लगथे। गौरी के लाला श्री गणेशा, बिगड़े काज बना जा, काटो कलेसा। आज कोई कांटा टूरा रे, गड़गे मंझनिया को कई कांटा। ये नंदा जही का रे, नंदा जही का रे, नंदा जही का। सोन मछरी रे राजा, सोन मछरी, सोन मछरी रे राजा। माटी ला छोड़े तैं हा जावत हस जा रे बेटा, जल्दी तैं लहुट के आना। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, हमर मन के यही प्रयास हे कि हमर जतका भी छत्तीसगढ़ के कलाकार हे, लोक कलाकार हे, एकर मन से निरंतर आप मन से गोठ बात करात रथन। गोठ बात के अलावा आप मन से मुलाकात करवात रथन कि कलाकार मन ह अपन कला के अलावा का का काम करथे, ये सारा चीज आप मन ला जानकारी देत रथन। तो आज हमन ह ऐसे कलाकार जेला आप मन ह जानत हो कि इंस्टाग्राम में एकर गाना बहुत ही वायरल होए हे, जे छइहां भुइयां के गाना हरे, जेकर से आज हमन गोठ बात करबो। हमर बीच में हवे मालती निषाद, जेकर आवाज इतना जबरदस्त हे, जो स्वयं एकर कंठ में सरस्वती माता के वास हे, ऐसे टाइप के एकर आवाज हे। तो आज एकर से गोठ बात करथन, जानकारी लेथन कि कला के क्षेत्र में कैसे आइस अउ एकर रुझान कहाँ से चालू होइस, ये सारा चीज पूछथन, जानकारी लेथन। तो देर न करते हुए हमर बहिनी मालती निषाद से गोठ बात करथन। तो सबसे पहले बहिनी, आप मन ला तो जय जोहार हे। जय जोहार भैया, अउ आपो मन ला, सबो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा, और हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत भी हे। बहुत बहुत धन्यवाद भैया। अच्छा बहिनी, आप मन के नाम, अपन पता बताते हो, आप मन के परिचय बताते हो। हालांकि हमन जानथन आप मन ला, लेकिन हमर संगवारी दर्शक मन ला अपन के परिचय बताते हो। मोर नाम मालती निषाद हे अउ मेहा ग्राम ठकुराइन टोला, पाटन तहसील अउ जिला दुर्ग में रहिथंव। अच्छा, माता पिता के बात करन तो माता पिता का नाम एला बताते हो? मोर पिता के नाम हे श्रीमान लक्ष्मी नारायण निषाद, मोर माँ के नाम हवे श्रीमती ऐसरी बाई। अच्छा बहिनी, सबसे पहले ये बताते हो कि के साल के रहो आप मन जब कलाकारी क्षेत्र में आओ तो? जब सबसे पहली मोर कला के शुरुआत होए हवय स्कूल जीवन से। जब मैं पहली कक्षा में रहे हवों, तो कोई भी प्रकार के प्रोग्राम होए, जैसे 26 जनवरी, 15 अगस्त या कोई भी प्रकार के, जैसे होथे ना, विधायक आथे, कोई मंत्री आथे, तो ओकर मन के स्वागत करे बर, सरस्वती वंदना गाए बर मैं हमेशा स्कूल में जावंव। अच्छा, पढ़ाई के बात करन बहिनी, तो आप मन के पढ़ाई शिक्षा कहाँ तक हे? मोर पढ़ाई हा, अभी मैं पोस्ट ग्रेजुएशन करे हवं कंप्लीट। 2 साल हो गे पूरा होए, है ना, बॉटनी में करे हवं। हाँ। अच्छा बहिनी, ये बता तो, जैसे कि दादा परदादा मन कलाकारी के क्षेत्र में भी हे का? मोर जो दादा हवे ना, जो दादा हवे, वो हा सबसे पहली सेवा में जाए, तो संगे संग महू ला लेगे, अउ साथ साथ मोर पापा भी हे, जेन हा बेंजो बजाथे, है ना। अभी तो ओकर कलाकारी छूट गे हवे, तो ओकर कलाकारी छूटिस हे जैसे ही, अउ मोर जो छोटे भाई हे, वो हा बेंजो बजाथे, मतलब वो एक पुरखा के देन आय, ऐसे असन हे। अच्छा, अभी कौन सा मंडली से जात हो आप मन, जो संस्था से जात हो? अभी मैं हा जात हों सिया के राम मानस परिवार ढोंढरा खट्टी। अभी मैं लगातार रामायण में ही जावत हों। पहली, मतलब, जब अभी सीजन रहिस ना लोक कला मंच के, तो ओमा मैं हा गे हवं 1 साल ले लोक रागनी में, अउ ओकर से पहली जात रहे हवं लोक कला मंच छेरछेरा में, जो कि पाटन से ही संचालित होथे, ओमे जात रहे हों। अच्छा, एक आध ठो हमर गाना संगवारी मन ला सुनातो, जब आप मन अभी जब खेत में रहे हो अपन माता पिता के साथ, जब वो गाना चलत रहे मोर छइयां भुइयां, आप मन के वीडियोस देखे हन हमन हा, करीब 2 मिलियन या 3 मिलियन ऐसे गे हुए हे। हाँ। वो गीत ला हमर संगवारी दर्शक मन ला सुनाते हो। हाँ, सबले पहली तो सबो दर्शक मैं रामायण में जात हो तो रामायण में लोगन मन के माहौल कैसे रहिथे, वहाँ के माहौल कैसे रहिथे, लोगन मन के व्यवहार कैसे टाइप के रहिथे, एला बताते हो। रामायण में जाथन ना, तो रामायण में जाथन, जेकर घर जाथन, तो आयोजक परिवार मन के व्यवहार जो रहिथे, इतना ज्यादा अच्छा रहिथे, जेन ला पाके हमन गदगद हो जाथन, है ना। लेकिन जो आस पड़ोस के व्यक्ति मन रहिथे, कुछ कुछ ऐसे व्यक्ति रहिथे, जेन मन हा ये ले रहिथे, अउ छट्ठी घर में वैसने जो होथे अक्सर, तो ओ मन ह ना इतना ज्यादा मया दुलार मिलथे ओकर मन के कि ओला पाके हमन अउ महाधन्य हो जाथन। जैसे ही रामायण स्थल में पहुंचबे, सीधा बोलथे, "मालती दीदी, जय जोहार दीदी", ये सब बोलथे ना, तो कई बार माइंड जो है वो इतना ज्यादा परेशान, एकदम घूम जाथे कि कहाँ कहाँ आ गे और ऐसे लगथे। लेकिन जो घर वाला मन के व्यवहार रहिथे ना, वो बहुत ज्यादा अच्छा रहिथे, है ना, बहुत ज्यादा अच्छा मान सम्मान मिलथे। प्लस रामायण के मंच में बैठबे तो एक अलग ही नजरिया से देखथे, है ना, कि ये रामायणिक आदमी है, ऐसे वाला। और जब उतरबे मंच से तो सब्सक्राइबर मन के बहुत ज्यादा मया दुलार मिलथे। मतलब रोज जब भी रामायण में जाथन तो कम से कम 10 फोटो तो ओमन लेथेच ही, तो ओकर बर बहुत ज्यादा अच्छा लगथे। बस परेशानी वही लगथे कि जो आसपास के रहिथे ना, ओमन आके माहौल ला खराब कर देथे। तो निवेदन है, कहीं भी हमन हा रामायण में जाथन या फिर मोरेच बात नहीं भाई, जितना भी छट्ठी होथे, तो आप सबो जन से निवेदन है कि थोड़ा सा माहौल ला अच्छा रखे के प्रयास करे करो। अच्छा बहनी, आप मन ये बतातो, आप मन जब से घर में सबसे ज्यादा सपोर्ट कौन करथे? जैसे से अपन रामायण में जाथो, कलाकारी बर या तो लोकमंच में जाथो, तो सबसे ज्यादा सपोर्ट काकर रथे? सबसे ज्यादा सपोर्ट रहिथे मोर माँ, मोर पापा, भाई मन तो सपोर्ट करथे ही, भाभी भी सपोर्ट करथे, सबो झन सपोर्ट करथे, लेकिन सबसे ज्यादा सपोर्ट कहूँ तो एक महतारी, मोर माँ के ज्यादा रहिथे, जेन हा पापा के कुछ भी काम रहिथे ना, मैं हा पापा ल कहूँ कि पापा यहाँ लेगबे का करके, तो पापा हा आज नहीं जा रे, आज ये काम है, ऐसे करके टाल। माँ हा ना पापा ला बहुत ज्यादा मनाथे कि लेग जा, बेटी के भविष्य बनही, ऐसे करके पापा ला कोई भी काम रहे। एक दिन तो होइस का है कि रिकॉर्डिंग रहिसे, है ना, अचानक से पता चलिस कि रिकॉर्डिंग में जाना रहिस करके, और वो दिन बोझा भी कट डरे रहिसे, तो पापा हा नहीं जाओ करके मना करत रहिस, लेकिन माँ हा ना ओला बहुत ज्यादा मनइस हे कि लेग जा, लेग जा, कम से कम रिकॉर्डिंग होही तो बेटी के कहीं ना कहीं ओमे भविष्य छुपे होही करके। माँ हा भले एक अक्षर नहीं पढ़े हे, लेकिन मैं सोचता हूँ कि वो हजार गुना जेन पढ़े हे ना, वो महतारी मन से कई गुना बेहतर हे। मोर माँ जो है, मैं ऐसे माता पिता पाके बहुत ज्यादा अपन आप ला खुशनसीब मानथों कि मैं ऐसे माता पिता पाए हों, जेन हा मोला समझथे अउ हर जगह भेजथे, मतलब एकदम विश्वास करथे। तो आप सबो झन से निवेदन है, आप मन भी अपन लइका मन ला कहीं भी अगर ओमन जाए के इच्छुक होही, कहीं भी अगर कला के क्षेत्र में होय, चाहे कोई भी क्षेत्र में होय, अगर ओमन जाए के इच्छा करत है ना, तो ओला जरूर भेजो, खुला छोड़ो। अब मतलब एक विश्वास रखो अपन लइका ऊपर। अच्छा, एक आध ठो हमर गाना संगवारी मन ला सुनातो, जब आप मन अभी जब खेत में रहे हो अपन माता पिता के साथ, जब वो गाना चलत रहे मोर छइयां भुइयां, आप मन के वीडियोस देखे हन हमन हा, करीब 2 मिलियन या 3 मिलियन ऐसे गे हुए हे। हाँ। वो गीत ला हमर संगवारी दर्शक मन ला सुनाते हो। हाँ, सबले पहली तो सबो दर्शक जनता जनार्दन मन के मया हे, तो सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद। और सबो झन ला मैं आभार प्रकट करत हूँ कि वो मन मोर जैसे गांव के रहैया के वीडियो ला देखिस हावय अउ मोला अतना नाम देवत हावय, ओकर बर सबो झन ला धन्यवाद। तो आप सबो के बीच ओला मैं गुनगुनाना चाहूँ। छइहां भुइयां ला छोड़ जब या तैं थिराबे कहाँ रे, छइहां भुइयां ला छोड़ जब या तैं थिराबे कहाँ रे। पंछी उड़थे आगास, करथे बिरछा म वास, धरती माए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। वाह वाह, क्या बहनी, आप मन के आवाज है, जबरदस्त है। स्वयं आप मन के गला में सरस्वती माता के विराजमान है। अच्छा बहनी, आप मन रामायण में जाथो तो रामायण में एक ठो गाना, गणेश के वंदना गाना चलथे, वो गाना ला आप मन खुद लिखे हो, आप मन बता रहे हो कोयला कि गाना मैं ही लिखे हों करके, तो गीत ला हमर संगवारी मन ला गुनगुनाते हो। हाँ, एक कोशिश हवे वो गाना ला परोसे के। एकदम ज्यादा अच्छा तो नहीं कर पाऊँ, बस अपन जितना भी दिमाग पुरथे ओकर हिसाब से लिखे हवं यहाँ। तो अभी हमर मानस मंच में हमन उहीच ला चलाथन। आजा गौरी के लाला श्री गणेशा, बिगड़े काज बना जा, काटो कलेसा। आजा गौरी के लाला श्री गणेशा, बिगड़े काज बना जा, काटो कलेशा। माता तोर पार्वती, पिता हे महेशा। माता तोर पार्वती, पिता हे महेशा। रहिबे हमर संग मा तैं, रहिबे हमर संग मा तैं, देवा हमेशा। ऐसे कुछ है। तो येला ना बस कोशिश करे हन, हर कोई एक ठन गाना ला चलात रहे ना गणेश वंदना ला, तो एक सोचे हन कि कुछ नया परोसे के प्रयास करे जाए, तो अभी यही ला चलात हन। वाह वाह बहिनी, क्या बात है, आप मन के आवाज जबरदस्त है। और बहिनी, आप मन इतना दूर यहाँ तक पहुँचे हो, एकर आधार, एकर गुरु कोन ला मानथो आप मन? मैं हा सबले पहिली अपन गुरु मानथो मोर बबा ला, अउ ओकर बाद मोर पापा ला। फिर ओकर बाद लोक कला मंच में जब मैं गे हों, सबसे पहिली लोक कला मंच छेरछेरा में, तो वहाँ लेगे के जरिया मोर पापा ही रिहिस हवे, जेन हा एकदम जिद कर करके लेगिस हे। मोर केवल एक ही मकसद रिहिस कि मैं पढ़ के कुछ बनहूँ कहिके, लेकिन पापा बहुत ज्यादा जिद कर करके मोला लोक कला मंच में लेगिस हे। तो लोक कला मंच छेरछेरा के जोन संचालक रिहिस हवे आदरणीय अरुण कश्यप बड़े पापा जी, तो ओ हरे, मतलब ओला मैं मानथों कि वो ह ना मोला गाना में मुर्गी कैसे लाना है, कैसे ढंग के गाना में भाव देना है, ये सब ला सिखाइस हवे। तो सबसे पहली मोर गुरु मोर बबा ला मानथों, ओकर बाद पापा ला, ओकर बाद तीसरा गुरु जो रथे, जेन हा मोला गाना में कैसे ढंग के फील लाना है, कैसे ढंग के ओला सोच के गाना है, ये ला मोला बताइस हवे अरुण कश्यप बड़े पापा जी। अच्छा बहिनी, आप मन जब खेत में बासी खावत खावत वो गीत ला गा हो, तो कैसे मन में, कैसे भाव में आइस हे कि गाना ले गाना चाहिए करके? बस मैं हा मोर आदत ऐसे भैया कि मैं जब भी खेत जाथों ना, तो छोटे छोटे जो पल है ना, ओला संजो के रखना है, ऐसे वाला सोच के मैं बनाथों। तो ओ वैसे भी वो दिन होइस हवे कि मैं गे हों सीधा, बस माँ मन ढेस बोथन हमन, तो ढेस कोड़ के थिरावत रहिस हे, अउ बासी खाए के बेरा रहिस हे, तो मैं सोचे हों कि अब ए बेरा ला भी संजो के रखा जाए। तो मोर मन में अचानक से ऐसे कि छइहां भुइयां गाना गाया जाए कहिके, अउ हमन आमा पेड़ के छइहां में बैठे रहेन, तो बस वो बन गे वैसने वीडियो। भारी वायरल होइस, आप मन देखे हन हमन अपन के वीडियो ला। हाँ। अब बहिनी, एक आठो कऊ गीत हमर संगवारी दर्शक मन ला सुनातो, रामायण के या तो लोकगीत हमर छत्तीसगढ़ के चलथे, एक आठ ठोक सुनाते हो। वैसे तो मोर अपन से कोई कुछ गाना नहीं है, बस मैं अभी दूसरा के ही ला गावत हों, है ना, मतलब अपन से कुछ कर ही नहीं पाहूँ अभी। तो कौन, हाँ, लोक कला मंच लोक रागनी के गाना है, बहुत पुराना गाना, जेन ला आप सबों के बीच रखे के कोशिश करत हों। ये कोकई कांटा टूरा रे, गड़गे मंझनिया कोकई कांटा, ये कोकई कांटा टूरा रे, गड़गे मंझनिया कोकई कांटा, बिने लगायो मउहा के लाटा रे, हाय, बिने लगायो मउहा के लाटा रे, ये मउहा के लाटा टूरा रे, गड़गे मंझनिया कोकई कांटा। वैसे ये गाना ला तो सबले पहले मैं हा सुने रहेंव, वैसे ओकर ले पहले अउ कोई गात रहिस होही ते नहीं पता, लेकिन मैं सबसे पहले सुने रहेंव आदरणीय कुलदीप सारवा भैया जी के आवाज में अउ आदरणीय केवरा सिन्हा दीदी के आवाज में, तो ओकर कॉपी मैं हा करे हवं। अच्छा, वाह, वाह, क्या बात है आप मन के आवाज। आप मन हा एक ठो खेत में आप मन गाना गाए रहे हो, नंदा जही का रे, नंदा जही का रे, कमरा अउ खुरमी, एक गाना ला हमर खुमरी, खुमरी, अउ गाना ला हमर संगवारी मन ला सुनाते हो। हाँ, हाँ, जरूर। ये गाना ला तो लिखे रहिस आदरणीय मीर अली जी, मीर अली सर जी लिखे रहिस हवे, है ना, सबो झन जानत हो आप मन हा। तो ओला आप सबो के बीच रखे बर कोशिश करत हूँ। कोनो भी प्रकार के गलती होही, त माफी दो भाई है। ये नंदा जही का रे, नंदा जही का रे, नंदा जही का। कमरा अउ खुमरी, अरे तुतारी, अरा रा रा ता ता छो। होत बिहनिया पखरा के आगी, टेड़गा हे चोंगी, टेड़गा हे पागी, नोई झूले जस गरगस माला, धरे कछेरी डोराथे ग्वाला। टेड़गा लौड़ी ला बाखा दबाए, बंसी के धुन मा धेनु चरइया, नंदा जही का। ऐसे। वाह, वाह, क्या बात है बहिनी, आप मन के आवाज। बहिनी, आप मन ला एक ठोक सवाल पूछना रहिस हे। जैसे कि हमर छत्तीसगढ़ के लोकगीत चलथे, जैसे में पुराना गीत चलथे, जो पारंपरिक गीत चलथे, और जो अभी नवा है, वो गीत आप मन ला कौन से गीत अच्छा लगथे? पुराना गीत अच्छा लगथे कि जो अभी नया वर्जन चलत हे, वो गीत अच्छा लगथे? सबके अपन अपन स्वाद है भैया, है ना? जैसे जैसे जमाना आगे बढ़त जात हे, संगीत में घलो बदलाव आवत जात हे, है ना? तो कहे जाए तो पुराना गीत ही नवा गीत के आधार हरे, है ना? पुराना गीत मन तो लगथे, जो मन सदाबहार गीत है, जेन ला कभू भी नहीं भूले जा सके। तो कहे जाए तो नया गीत के जननी कोन हरे? पुराना गीत ही हरे, है ना? पुराना गीत मन ला देख देख के ही नवा गीत बनथे। तो दोनों के अपन अपन अलग अलग स्वाद है, है ना? सुनइया मन के हिसाब से बनत हे अभी गाना मन ह, लेकिन कुछ कुछ गाना मन ऐसे बन जाथे जेन मन ला थोड़ा परिवार मन से सुने बर थोड़ा से नहीं सुन सकन, है ना, दिक्कत जाथे। तो वो थोड़ा से ये है कि जो नया गाना है, ओमे अतना ज्यादा बदलाव आथे कि हमन हा ओला अपन परिवार के साथ नहीं सुन सकन, ये थोड़ा से चिंताजनक लगथे। लेकिन कहे जाए तो पुराना गीत सबसे अच्छा लगथे। अच्छा बहिनी, एक ठो खेत में आप मन एक ठो अउ गीत गा रहे हो, जब रोपा लगात लगात वो वीडियो देखे रहेन आप मन के, रोपा लगात। तो सोन मछली करके। अच्छा, वो सोन गीत ला मछली। हमर संगवारी मन ला परोसथव। सोन मछली ला तो आप सबो झन सुने हो, सबो झन जानत हो, है ना, जेन ला आदरणीय पंडित विवेक शर्मा सर जी गाय रिहिसे, अउ साथ ही साथ आदरणीय कंचन जोशी दीदी गाय रिहिसे, है ना, आप सबो झन जानत हो। वोला मैं बस रोपा लगात लगात अइसने गा दे रहे हो, अउ संगे संग म सर ला कोलैब भी करे रहे हो, तो वो हा एक्सेप्ट भी करे रहिस हावे, अउ बहुत ज्यादा तारीफ होइस ओ गाना के। तो आप सबो के बीच। आसो लगन मा राजा रे, तैं हा गड़ा ले ना मड़वा, ले जाहूं तोला डोली मा, डीजे बजाहूं बाजा गड़वा। आ, आ, आसो लगन मा राजा रे, तैं हा गड़ा ले ना मड़वा, ले जाहूं तोला डोली मा, डीजे बजाहूं बाजा गड़वा। मन मा समा गे अंतस मा झांके, बन जाहूं मैं हा तोर छतरी। सोन मछरी रे राजा सोन मछरी, सोन मछरी रे राजा सोन मछरी। बस कॉपी करथंव संगवारी हो, अपन कुछ नो हे मोर। अच्छा, बहुत जबरदस्त है बहिनी आप मन के। जैसे बहिनी आजकल के नवयुवक मन ह अभी कला के क्षेत्र म आहे, आप मन से छोटे रहे या तो बड़े कलाकार हे, ए मन ला ऐसे का संदेश देना चाहो, कि का बोलना चाहो, एला बताते हमर संगवारी मन ला बोलते हो। हाँ, बस चाहे वो कलाकार होए, चाहे कोई भी होए, बस जेन काम म लगे हव, वो काम म निरंतर बने रहो, एक ना एक दिन सफलता मिलही। अउ ये संदेश है कि अपन कल्चर, अपन संस्कृति ला कभू भी मत भूलो, है ना? कतनो भी आगे बढ़ जाओ, अपन संस्कृति ला लेके ही चलो। ये एक कहे जाए तो आप मन से निवेदन है, है ना? आप मन से निवेदन है कि आप मन अपन कल्चर, अपन सभ्यता, अपन दाई ददा, अपन परिवार ला कभू मत भुलाओ। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, जो हमन ला समय दे हो। तो संगवारी हो, हमर बहिनी से गोठ बात करेन, तो कैसे लागिस ते वीडियो कमेंट करके जरूर बताहू। अउ कुछ बोलना चाहो बहिनी हमर चैनल के बारे में? चैनल के बारे में तो यही है भैया कि बहुत अच्छा काम करत हव आप मन हा, कि हर झने ला, जैसे एक आम इंसान ला भी आप मन हा अपन चैनल में लाए के कोशिश करत हो, है ना? चाहे वो कलाकार पुराना कलाकार होए, चाहे नया कलाकार होए, सब कलाकार ला आप लाए के कोशिश करत हो, ये बहुत बड़े मुहिम है। अउ एकरे जरिया से एक कलाकार ला पहचान मिलथे, तो ओकर बर मैं हा आप सब, आप ला धन्यवाद दूहूँ और धन्यवाद दूहूँ हमर चैनल के जितना जन भी सब्सक्राइबर भाई बहिनी मन हे कि आप मन भैया के चैनल ला मया दुलार देथव और जेन मन हा सब्सक्राइब नहीं करे हो ना भैया के चैनल ला, तेन मन सब्सक्राइब कर दो और बने लागत हे भैया के वीडियो मन हा तो ओला लाइक जरूर करहू, शेयर जरूर करहू। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, जो हमन ला आज समय दे हो। तो संगवारी हो, हमर बहिनी के आवाज ला सुने हो, कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। अउ एकर वीडियो तो आप मन सुने हो, इंस्टाग्राम में देखे हो कि कितना जबरदस्त वायरल होए गीत हा। आज हमर बहिनी मालती निषाद से गोठ बात करेन, जानकारी लेन, तो इंटरव्यू ला यहीं विराम देते हुए हमर बहिनी से विदा लेथन। अउ राती बिराती एक आध ठो गीत हो। हाँ। माटी ला छोड़े झन जाना, माटी ला छोड़े तैहा जावत हस जा रे बेटा, जल्दी तै लहुट के आना। हाँ रे लाला, जल्दी तै लहुट के आना। इही माटी मोर बेटा खेले कूदे हावस गा, माटी ले रिश्ता निभाना। हाँ मोर भैया, माटी ले रिश्ता निभाना। माटी ला छोड़े झन जाना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वाह वाह बहिनी, क्या बात है। तो संगवारी हो, हमन ह विदा लेथन मालती दीदी बहिनी से, ओकर से जानकारी ले, इंटरव्यू ले। तो वीडियो ला अपन मया दुलार जरूर बनाए रखो। तब तक ले इंटरव्यू ला यहीं विराम देते हुए अपन से विदा लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।